देखो बे साले, हमारे तालाब में भी बहुत मछली होगा ना, बहुत पानी गिरा, चलो पकड़ते हैं। चलो, हर तालाब का मालिक आ गए तो बे। अबे साले वो बुढ़ऊ साले सामने आएगा तो उठा के पटक दूंगा बे। चलो बे साले जल्दी जल्दी, चलो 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 साले जल्दी चलो। बंसी दो बे, बंसी कहाँ है? बंसी लाए हो? वो तो मैं भूल गया। साले तुमसे एक भी काम नहीं होता बे साले, हैं? क्या लगता है बे, एक भी मछली फंसेगा कि नहीं फंसेगा? आज तक तुमसे एक लड़की नहीं फंसा, तो क्या मछली फंसेगा बे? साले पर्सनली क्यों जा रहा है बे साले? देख यार देवेन, मछली उछली तो कुछ नहीं फंसा है, ओकर से अच्छा मैं घरे जात हूँ। क्या बोला बे साले, घर जाएगा? अबे साले, अभी मेरे को दो नंबर लग रहा है, दो नंबर करने के बाद तू घर चल जाना, ठीक है ना? ठीक है, तू दो नंबर से आ, उतना से मैं बंसी खेलता हूँ। हेलो। हेलो। राणा साहब, आपके तालाब में ना एक आदमी 2 घंटे से मछली पकड़ रहा है, जल्दी आ। क्या? राणा के तालाब में हाथ डालने की किसने कोशिश कर ली? हाथ गोड़ तोड़ के तालाब में फेंक दूंगा बे। अभी आ रहा हूँ साले अपने गैंग के साथ। सालों को ऐसा मारूंगा ना, जिंदगी भर पछताएगा। एक भी मछली नहीं मिल रहा है बे साले। भाई, मछली मिला कि नहीं मिला? अबे शांत रह ना बे, अभी एक भी मछली नहीं मिला। सेनापति, दबोच लो सालों को। कतेकन पास राजा? ए दे बनेच कन पाए हंव दू साग के। अरे एक साग ल बिहनिया खा लेबो, अउ एक साग ल रात कन खा लेबो। तोरे बने हे राजा, हमर जाली म तो पूरा लकड़ी पत्ता आवत हवय, मछरी के तो अते पता नहीं हे। तुहू मन अंते खेलव निपोर, तुहू मन पहा, ओमे फंसबे नहीं करत, अइसन जगह म लगाए हंव। ले बने खेल, थोड़ बहुत जादा फंसही त हमू ल एक आध साग के दे देबे। ले ना, हव देहूं। ले चल सौरभ। ए सारा मन कउहा पावत, हमरे आगू म जाली लगा दे, हमर म एको ठन नहीं आवत निपोर, इखर जाली ल हेर के मेले लगही। कइसे राजा, भारी झोलत हस? अरे सब ऊपर वाले के कृपा हे भाई। अरे तोरो म फंसही ना हड़बड़ा झन। सब ल तैं आगू म फंसावत हच रे सारा, अउ तोरो म फंसही कहत हच। हव फंसही, फंसही। ए ददा रे, कउहा भूख लगे ल धरलिस, पेट ह बाजत हे। ओमकार ला भेज दहां। हव, ओतका म देला देखे ल कहि देथंव। मैं एक कौरा खा के आत हंव, त देखबे थोकन भाई। हव, तैं आराम से खा के आ, एती तोर जाली ल हमन देखबो, हा ना यार? ए दम्मा, डेमचुल टेंगना मछरी ला हवो। देखा भैया। अरे देखा नहीं रे, वो टिल्ली मन के नरवा म ना जाली खेले हंव, उदित के जाली के आगू म जस्ट लगाए हंव। जा देखबे, वो सारा चोर ह कुछु करे झन। जा, जा, जा। अरे साला। ए मेर तो हमर जाली हे नहीं। कोन सारा अनदेखना मन हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, देखे नहीं सकत हे, उंखर घर म चाउर के फूका परही सारा हो। अरे साले चिर्री, तैं काबर कोनो ल गारी देथच बे? तैं कुछु नहीं करे, तैं चिंगरी असन टिंग ले काबर कूदत हच रे सारा? साले चिर्री, नान कन नहीं हच, एक थपरा मारहूं तही मेर मुद डरबे बे। रुक ना भैया, लान देता फेर बताहां, हमर जाली ल उखाड़ के फेंके हव। अरे का होगे रे, तैं घर में काबर कचर करत हस? देख ना, हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, तैं गे त सारा अनदेखना मन। हे, बने होइस रे सारा हो, हमर जाली ल उखाड़ के फेंके ह, तुंहर जालिये बोहा गे। दिखा तो यार, एकर गोड़ कती, हाथ कती, साला। हाँ, निपोर। अरे, चेक करत रहेंव यार, एक आध ठो तेलेपिया था। अरे, चलो ना जी, कतेक टाइम हे? होगे ना, मोर छोपा कहाँ हे? बन गे रे, कब के बन गे हे यार, बढ़िया। ए, होगे तुंहर मन के? चलो, चलो, चलो। उही मेर देखबो। कका, झिटी झांगा ल तैं देख, भुंडा मन ला मैं देखत हंव। हव, हव। वही दे कका, 5 किलो के दिख गे। एक चौकी महूं ल मारन दे। जय भागा भाई। ए, कोन सा मछली हे साले? धनेश, कतका कन पाए? हाँ, हाँ, हो जाही, 20-25 किलो हे, तइसे लगथे। डोंगा रिटर्न करवा। हाँ, हाँ। बाकी कोन सा मछली जेकर हाथ गोड़ हे सारा के? बाप रे! मेरे दिल पे तीर लगा। तैं नहीं सुधरत कभी। आज मच्छी पकड़ने आ गए। चलो भाई, आज आ गए मच्छी पकड़ने। अबे साले, मैं तो मच्छी उच्छी नहीं खाता भाई। क्यों नहीं खाता बे? नवरात्रि तो खत्म हो गया। अबे मच्छी उच्छी मैं नहीं खाता है, पाप लगता है उससे। ओहो, देखो इंसानियत जाग गया। ठीक है बे साले, मत खाना, पकड़ो तो सही। चलो बे, चलो पकड़ते हैं। लेकिन मैं पकड़ूंगा, लेकिन मछली खाऊंगा नहीं। चलो भाई, दूसरे खेत में एक भी मछली नहीं मिल रहा है, चलो। बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। अबे इसमें तो बहुत मछली फंसा है बे, चलो धर के ले जाते हैं। ओहो, आज तो मच्छी खाएंगे बे, मजा आ जाएगा। अबे मछली चुराथे। तेरी बहन का। अबे देख क्या रहे, करके धर के भागो ना। चलो। ए, अम्मा मेरी जान। ए, मछरी ला जल्दी, टपलात हो। मछली ला। ए, कहाँ पा गे बेटा, अतेक कन मछली ला? अरे, वो टेपरा नाला म अतना मछली चढ़त बाड़ा हे त धरइया नइ हे। ए, अम्मट म मजा आ जाही रे, दई के नी ठगा था। अरे, जम जाही माँ, एक काम कर, ते जा, वो चूल्हा के ना राख ला निकाल के ला, मैं धो मांज के देवत। जा। अम्मट म मजा आ जाही। धनेश! धनेश! ए धनेश! ए धनेश! ए सारा खतवान मन आवत, का करंव? अब टाइम नइ हे। एती रखथंव, मैं जाके बइठ जाथंव। धनेश! धनेश! एती बइठ जाथंव, धर आ जाहूं। तैं मेर काय करत हस? चल तो। मैं नइ जांव किचिर काचर में, मैं मौसम के मस्त मजा लेत हंव। तुमन जाव ना। अरे टेपरी नरवा में बड़े बड़े मछली चघत हे, चल ना। ये भी चल। इहाँ तक चढ़ गे, देख, देख, देख। मैं नइ खांव यार मछरी छछरी, साहेब हो गे हंव। ले न जाव तुमन धरव, जाव, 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 जल्दी जाव, जल्दी जाव। मांग तो देबे तैं रे। आ ले बेटा, राख। मैं तारी भाई। ए, हमर धनेश मछली लाहे हो। ये दोगला आदमी है।